आप इस वक्त देख रहे हैं रोशन टीवी इंटरनेशनल। मैं हूं नसीर, जर्मनी के स्टूडियो से। नाजरीन, पाकिस्तानी बल्कि इंटरनेशनल तौर पे आजकल जो खबरें हैं वो बहरी आबदोज जो है वो डूब गई है। उसमें 5 साइंसदान कहना चाहिए, 5 शख्सियात कहना चाहिए, वो जा बहक हो गई हैं। इसमें 2 पाकिस्तानी भी हैं, बिजनेसमैन, बाप और बेटा। बड़ी दुख की बात होती है जब बाप के सामने बेटा जवान मौत के मुंह में चला जाए, या बेटा के सामने बाप मर रहा हो। बहरहाल हमें दुख है, ये भी शहीद का एक दर्जा रखना चाहिए, क्योंकि वो तहकीक करने के लिए गए थे। तहकीक करना भी इंसानियत के फायदा के लिए होता है। बहरहाल इस सिलसिला में मैं चलूंगा। नार्वे अतिया मिर्जा साहिबा हैं, नार्वे की हुकूमत ने भी यकीनन इस पे अफसोस किया है। सारे अवाम गम में है, हम भी इस गम में बराबर के शरीक हैं। इस बारे में पता करेंगे कि ये मुआजरा क्या हुआ था और किस तरह इनको बचाया जा सकता था। और खबरें निकल रही हैं आजकल। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम अस्सलाम। बिल्कुल, ये भी बहुत अफ़सोसनाक वाक़या है। और चाहे वो किस मकसद से भी गए हों, ये तो गए तो वो एक लिहाज से वो टाइटैनिक जो शिप डूबा था, हिस्ट्री का कह लें कि साल तो बहुत ज़्यादा हो गए हैं, लेकिन वो एक ऐसा हिस्टोरिकल स्टोरी है उस शिप की कि उसको बहुत लोग जो हैं वो दिलचस्प जानते हैं और भी चाहते हैं कि उसकी तहकीक करें। तो इसी सिलसिले में ये 5 फ़र्द का ग्रुप वहाँ गया और इस आबदोस से जो उनका मकसद था, वो तो यही था कि वहाँ जाके तो और इन्फॉर्मेशन उस जगह के बारे में इकट्ठी करनी। लेकिन अफ़सोस तो ये हुआ कि उनका जो राब्ता था वो कट ऑफ हो गया। फिर उससे यही अंदाज़ा लगाया गया कि या तो कुछ ये हादसा हो गया है जिसकी वजह से उनके साथ कांटेक्ट नहीं हो रहा। और जितनी उनके पास ऑक्सीजन थी वो तो उनको पहले से पता होता है कि कितनी कितनी देर तक चल सकती है। उस तक मतलब कि तब तक वो उनकी ढूंढ में लगे रहे हैं। ये अमेरिकन और कैनेडियन हुकूमतें उन्होंने मिलकर काफ़ी ज़्यादा ख़र्चा भी किया है और उनको ढूंढने की कोशिश भी की। इसी को तो इंसानियत कहते हैं कि अगर बेशक 5 बंदे हों तो फिर भी आप कोशिश करते हैं कि ऐसे वाक़यात में जाके तो उनकी हेल्प की जाए, उनको ढूँढा जाए। अलबत्ता वो नहीं मिले और टाइम भी निकल गया। तो अब यही अंदाज़ा है कि वो अब नहीं ज़िंदा रहे। अफ़सोस तो बहुत है उसमें। जो नौजवान था 19 साल का था वो, तो वो भी अपने वालिद के साथ गया हुआ था और इंग्लैंड से उनका तल्लुक़ है, पाकिस्तानी हैं वो भी। तो बात जो नॉर्वे की अगर करें तो यहाँ पर जो बात उठाई जा रही है वो ये है कि ये वाक़या उन्हीं दिनों में हुआ है जब कि वो जो रेफ्यूजी वाला शिप है वो भी डूबा, जिसमें मैंने बताया पहले एक इंटरव्यू में कि उसमें 700 फ़र्द थे। तो उनमें से लोग नहीं मिल रहे और तकरीबन 90 तो कंफर्म है कि फ़ौत हो गए हैं, बाकी अभी वो ढूंढ रहे हैं। तो एक तरफ जो है वो हैं 700 लोग जो समुंदर में वो भी डूबे हैं। और फिर दूसरी तरफ हैं ये 5 जो कि ख़ुद निकले थे और पैसे वाले भी थे। तो अल्लाह ताला की नज़र में तो हर ज़िंदगी, चाहे वो गरीब हो या अमीर, वो बराबर की होती है। अब यहाँ जो कंपेरिज़नशिप की जा रही है वो ये है कि उनको जो 5 थे उनको ढूँढने में कितना ख़र्चा और कितनी मेहनत की गई। लेकिन ये जो 700 फ़र्द जो रेफ्यूजी थे जो समुद्र में गिरे हैं, उनकी मदद करने के लिए कोई एफ़र्ट नहीं हुई। इस तरीके की बराबरी मेरे को तो एक लिहाज से पसंद नहीं होती कि ये ऐसे किए जाए कंपैरिज़नशिप, चूँकि जिस तरह की मैंने कहा कि हर इंसान की ज़िंदगी की वैल्यू जो है वो बराबर है। लेकिन चूँकि ये हादसात दोनों एक ही वक्त में तकरीबन हुए हैं, तो इस वजह से लोग इस पे बात उठा रहे हैं कि क्या इंसान की वैल्यू जो है ज़िंदगी की वो उसके पैसे से है। बस ये मैं इतना कहना जी चाहती हूँ कि इस चीज़ का
یہ ایک چیز ہے جو ڈسکس کرنے والی ہے کہ آپ کتنی مدد کرتے ہیں کس کی اور کس وقت میں. بہت اچھی بات آپ نے اٹھائی. لگتا ہے کسی چینل نے, کسی ٹی وی نے, کسی نیوز پیپر نے ایسی بات نہیں اٹھائی جو اوپن ہو. مثلا اردو زبان میں میرا مطلب کہنے کا کہ آپ نے یہ کہا کہ انصاف کا تقاضا تو یہی ہے. وہ بھی جو مر گئے ہیں, جو 700 ڈوبے ہیں, اس میں کچھ مر گئے ہیں لوگ, ان کی طرف بھی اگر حکومتیں توجہ دیتی ہیں تو ہو سکتا بچ جاتے وہ کچھ نہ کچھ اس میں سے. تو یہ بتائیے گا کہ یہ ایسے حادثہ جو آپ دوز وغیرہ ہوتی ہیں پھٹ جاتی ہیں تو ایسا رسک لیتے کیوں ہیں؟ اور کہنے والے کہتے ہیں کہ اس میں کچھ ڈیفیکٹ تھا. اب کیا پالیسی ہے کہ کیا کہیں گے اس کے بارے میں آپ؟ واقعی اس میں کچھ دیکھیں یہ تو ایک پرائیویٹ کمپنی تھی, ٹھیک ہے, کہ کوئی گورنمنٹ یا کسی فوج یا ملٹری کے آرڈر پہ یہ نہیں گئے تھے, یہ اپنے طور پہ گئے تھے. اور ایک پرائیویٹ کمپنی ہے اوشن پیسیفک, جو ٹائٹینک, جو ایسی پیسوں والوں کو ایسی سیر کراتے ہیں. تو اب اس کا یہ ہے کہ ان کی جو سیکیورٹی جس طرح کہتے ہیں, یا کہ وہ جو آپ دوست انہوں نے استعمال کی کہ وہ کتنی سیکیور تھی, کتنی اس کو چیک کیا گیا, یہ کسی کو پتہ نہیں ہے. یہ تو انہیں کو پتہ نا, جو کمپنی ہے وہی بتا سکتے ہیں. ویسے اگر آفیشلی طور پہ اگر یہ کوئی گورنمنٹ کا یا ملٹری کی طرف سے ہوتا تو وہاں پہ تو کافی زیادہ سختی ہوتی ہے کہ آپ جانے سے پہلے بھی چیک کیے جاتے ہیں, اور اس کے بہت ہی زیادہ کہہ لیں کہ چیک پوائنٹ ہوتے ہیں جو مکمل ہونے چاہیے. اگر تھوڑی سی بھی اس میں غلطی ہو تو نہیں ہونے دیتے ایسے. یہ بس یہی وجہ ہوئی ہے کہ یہ ایک پرائیویٹ ایکسپیڈیشن تھا, تو اس کی وجہ سے یہ حادثہ ہو گیا. تو آپ کیا سوچتے ہیں کہ یہ آخری حادثہ ہوگا کہ آخری حادثے سے مطلب اب کچھ پابندیاں لگا دی جائیں گی تاکہ اس جو پہلے ہی جہاز ایک ڈوبا ہوا اس کو لوگ دیکھنے جاتے ہیں تو کچھ پابندی لگا دی جائے کچھ سالوں کے لیے؟ ہو بھی سکتا ہے, یہ کورس انسان ہر ایسی چیز سے سیکھتا ہے, تو امید ہے کہ اس سے بھی سیکھیں گے کہ ایسے نہیں ہونا چاہیے آگے. ناظرین, یہ تھا ایک اسپیشل پروگرام. ہم نے غم کا اظہار بھی کیا, افسوس کا اظہار کیا پاکستانی فیملیز میں, باپ اور بیٹا اور جو بھی مرحل اس میں جان سے گئے. ساتھ ہی انہوں نے بڑا اچھا پوائنٹ بتایا کہ اگر انصاف کا تو یہ بھی تقاضا ہے کہ جہاں اس کے اوپر 5 افراد کے اوپر اتنی محنت کی جا رہی ہے, کینیڈا, امریکہ, یورپ, فرانس آ گیا, کاش کے سمندر میں ہر سال ڈوبتے ہیں مہاجرین اپنی آنکھوں کے سامنے, ان کو بچایا جا سکتا ہے, بچا لیا جانا چاہیے, لیکن بچاتے نہیں ہیں. آپ کا بہت شکریہ کہ آپ نے پھر ہمیں آج وقت دیا اور اس موضوع پہ گفتگو کی. ناظرین, اگر آپ کوئی بات کرنا چاہتے ہیں, کوئی خبر پہ تبصرہ کرنا چاہتے ہیں تو ہمارا پلیٹ فارم استعمال کریں. انشاءاللہ ہم آپ کی بات پوری دنیا میں پھیلائیں گے. آپ کا شکریہ جی. السلام علیکم. جی وعلیکم السلام.